कका, ए कका। का हो? कका, आज हमर घर बाबू के पितर मिलाथन, त खाना पीना उहें रही। आओ। चल ठीक हे, आवत हँव। हाँ। गंगा जल छिड़क ले अपन ऊपर। कलश में छिड़क दे। पितरों को स्थान दो, तीर्थ और स्वयं ग्राम, श्रद्धा सुमन चढ़े वहाँ, पूर्ण हो सब काम। अक्षत पुष्प चढ़ा दे। बने सारा डोकरा मर गे रे, बरा भात खाए पाबो। हाँ। ए दे, अब मोर काम होगे। तुमन ह एक ठा पतरी म भात साग अउ बरा चीला लेके दुवारी म रख दुहू। एती बर के खाना पियाने करव, अउ फिर लास्ट म हूम धूप ल लेके तरैया म ठंडा कर दुहू। हाँ। का का सब्जी बने हे? चरौरी अउ डोड़का बने हे। अरे यार, पनीर रहितिस त मजा आ गे रहितिस। सारा मन ला मैनी हैनी तको पनीर चाहिए। ये दे, सब काम तो होगे, अब जावा तुमन ये सब ला तरिया म ठंडा करके आ जाओ। हाँ। ए का निपोर ठंडा करत हस, अइसना कोने ठंडा करथे? सब ला ठंडा करे के कोपरा लोटा सुद्धा ठंडा कर दे। चल हो ठंडा। ए रामू, अर्जुन, तुमन ना ये सब टेंट ला उतार दो ना। हाँ, हाँ। अरे, आ गेव तुमन सब ला ठंडा करके? हाँ, सब ला ठंडा कर रहे। अउ लोटा अउ कोपरा कहाँ हे? ओला तो ठंडा कर देव। खत्म। त कोपरा मन ला तुमन ला ठंडा करे ल कोन कहिस हे? तहीं तो कहेस गा, सब ला ठंडा कर देबे, भुला गेस का? त एके दरी कोपरा सुद्धा ठंडा कर दहनी को। डबल डट आवे। सारा तोरे चक्कर में मार खाए रे।